द सिंधुवर्ल्ड.com की पेशकश। अखरी वकारा आज़ाद नज़्म। सोच ॾिसणो अथई जे ज़माने जो हर तो रंग तोखे, सोच ॾिसणो अथई जे ज़माने जो हर रंग तोखे, नंढे भटकड़ निगाह पंहिंजीअ खे नज़र पाण ते रख। आहिनि समायल सभु गुनाह उणायूं उहे सभु तो अंदरि, आहिनि समायल सभु गुनाह उणायूं उहे सभु तो अंदरि, ॻोल्ही थो जिन खे ज़माने में हर कंहिं खां न पुछ, नंढे भटकड़ निगाह पंहिंजीअ खे नज़र पाण ते रख। लिकाए पाण अंदरि उनखे मतिलबु भॻवान खे, लिकाए पाण अंदरि उनखे वञे जो मंदिर मिले भॻवान तोखे कीअं। अथई दोस्ती यारी बेवफ़ाईअ सां, हालत अहिड़ी हुजे इहा वफ़ा जीअं। सुर्ग तुंहिंजो स्वार्थ जो छो न आहे पंहिंजाइप न पुछ, सुर्ग तुंहिंजो स्वार्थ जो छो न आहे पंहिंजाइप न पुछ। आईने में ठहियल अक्स अथई तुंहिंजो, पुठ वराए ॾिस, नंढे भटकड़ निगाह पंहिंजीअ खे नज़र पाण ते रख। रीस खे न ॾिनो कॾहिं परे वञण तो पाण खां, रीस खे न ॾिनो कॾहिं परे वञण तो पाण खां, हू सघे बढ़ाए साह न निकिरण ॾिनो तो पाण मां। क्रोध मोह लालच संगी साथी रहनि सदा तोसां, रख अक़ीदो अटल चवंदो आज़ाद सचल त सच। क्रोध मोह लालच संगी साथी रहनि सदा तोसां, रख अक़ीदो अटल चवंदो आज़ाद सचल त सच। नंढे भटकड़ निगाह पंहिंजीअ खे नज़र पाण ते रख, नज़र पाण ते रख। मां SP सर, गांधी नगर, कोल्हापुर।